वण लॻायो ॿूटा लॻायो गुल लॻायो ऐं पंहिंजे धरतीअ जी सूंह में इज़ाफ़ो कयो असां बि पंहिंजे बाग़ीचे जी, जी हिकिड़े कुंडड़ी में भिति जी भरिसां वेठा आहियूं ऐं उते रित पचाव कयूं था मूंखे यकीन आहे अहिड़ो अंडो अवां कॾहिं बि कोन्ह पचायो हूंदो दावा सां चवां थो हीउ ॾाढो ज़ाइकेदारु हूंदो खणूं था जनब हिकिड़ी कढ़ाई ऐं कढ़ाई में विझूं था कुझु तेल ऐं तेल गिहु आयल इन क़िस्म ते कॾहिं बि तव्हां कंप्रोमाइज़ न कयो इहे हमेशह आला क्वालिटी जा हुजणु घुरिजनि ॿ चमचनि खां वधीक असां तेलु खयो हिकिड़ो असां हिन में कमाल पट विझूं था तेज़ पत्ता बि हिनखे चयो वेंदो आहे ऐं उनखां पोइ असां हिन में हिकिड़ो वॾो फोटो विझूं था ॾिसो बिल्कुलु मसाला घटि खां घटि कोशिशि कयूं था हीअ दालचीनी आहे हुनजो नंढड़ो हिकिड़ो टुकड़ो तक़रीबन इंच जेतिरो बि न आहे हीअ आहे बादयान जो, जो गुलु फूले बादयान जे नाले सां मिलंदो आहे ऐं पंसारी वटां हिन जो ज़ाइको ॾाढो ज़बरदस्तु आहे ऐं हाणे जनम थोरो चोथों हिसो चमच जो असां शामिलु कयो आहे जीरो अवां ॾिसो हिन खे असां शामिलु कयो आहे आइल में असांजो आइल जेको आहे उहो गरमु थी रहियो आहे आइल असांजो काफ़ियद ताईं गरम थी चुको बसर। बसर आहे हाणे हिन में असां विझूं था बसरु ऐं हीउ बसरु जेको आहे उहो वॾी साइज़ जो हिकिड़ो ई बसरु आहे हुन सन्हो करे असां कटियो आहे ऐं हिन जो ख़ूब दाग़ु पचायूं था गुज़ारिश तव्हांखे वरी बि इहा करणी हूंदी आहे असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो लाइक कयो शेयर कयो ऐं सिंधी में असां चैनल रखियो आहे त घणे खां घणो फ़ाइदो हासिलु कयो होटल वारा शौक़ीन माण्हू बि हिन रेसिपी खे पंहिंजे होटल जी ख़ूबसूरत डिश तौरु ठाहे सघनि था दाग पची रहियो आहे ऐं हिन में सन्हड़ा कटियल असां जेके आहिनि उहे अदरक ऐं थूम जा ज़रा जेके आहिनि उहे विधा आहिनि असां हिननि खे अॼु कुटियो न आहे छाकाणि त कुटण जी ज़रूरत न हुई असां पंहिंजे दाग खे ख़ूब पचायूं था हीउ हिकिड़ो सीक्रेट आहे बिल्कुलु टॉप सीक्रेट आहे हीअ आहिनि ॾंडियूं आहिनि जेके धाणनि जूं सावन धाणनि मा हूंदियूं आहिनि पननि खे धार करे उनजो थोरो टुकड़ो आहे असां खणी उन्हनि खे नंढा करे विधा आहिनि ऐं इन जो ज़ाइको ॾाढो ज़बरदस्तु हूंदो आहे ऐं हिन रेसिपी में इहो ज़बरदस्त सीक्रेट आहे हाणे वारो अचे थो ॿियनि मसालनि जो असांजो काफ़ी हदि दाग़ अची चुको आहे हीउ ॻाढ़ा मिर्च आहिनि ही ॻाढ़ा मिर्च मूं वटि कड़ा न आहिनि कश्मीरी टाइप जा आहिनि घटि कड़ा आहिनि जेकॾहिं अवां वटि कड़ा मिर्च हुजनि त इहे थोरा विझो छाकाणि त मिर्चनि जो अॻिते बि अचे थो हीअ हिन ॿोड़ जे रंग खे ख़ूबसूरत करण लाइ विधा आहिनि असांजो दाग़ पची रहियो आहे ऐं कुझु पचाइण खां पोइ असां हिन में पाणी शामिलु कयोसीं पाणी सां बि हिन जो रंगु ज़बरदस्तु थींदो आहे ऐं टुटी वेंदा आहिनि असांजा दाग़ वारा उहे बसर जिनि जो असांखे बुनियादी तौर ते पेस्ट तयारु करिणो आहे त लाजवाब क़िस्म जो इहो अंडो तयारु थी रहियो आहे ऐं जनाब हाणे असां हिन में शामिलु कयो आहे टमाटरनि जो पेस्ट ही पेस्ट मूं इन जे करे कयो आहे त जीअं जल्दी में बोट ठही वठे जेकॾहिं अवां पेस्ट ठाहिण जी मशीन अवां वटि नाहे ग्राइंड नथा करे सघो या शेक ठाहिण वारी शइ तव्हां वटि नाहे त सन्हड़ा करे कटे बि हिन में विझी सघनि था बसि फ़र्क़ु इहो थींदो त पंज मिंट खनि वधीक लॻंदा ऐं हाणे असां हिन में जेका शइ शामिलु करे, शामिल करे रहिया आहियूं उहो आहे लूणु लूणु तव्हां पंहिंजे ज़ाइके मुताबिक़ु ठाहियो त केतिरो ॿोड़ि ठाहे रहिया आहियो मसाला हमेशह पंहिंजे ज़ाइके जे अकॉर्डिंग विझंदा हिन में असां थोरा जेके आहिनि उहे ॾॾर थियल जेके आहिनि उहे विधा आहिनि मिर्च ऐं जनाबु उनखां पोइ असां हिन में थोरा कारा मिर्च विधा आहिनि ऐं इहे आहिनि धाणा इहे बि ॾॾर थियल आहिनि हिननि जो ज़ाइको इते ई ज़बरदस्तु थींदो आहे हिन की हिन में शामिलु न आहिनि कया वेंदा बिल्कुलु पाउडर जी शकिल में ऐं असां पंहिंजे हिन पेस्ट खे तयारु करे रहिया आहियूं ऐं कुझु असां हिन में साबित जेके आहिनि उहे कारा मिर्च विधा आहिनि उहे बि थोरी तइदाद में आहिनि छाकाणि त खाइण दौरान उहे जॾहिं तव्हांजे ॾंदनि जे हेठां ईंदा जो मज़ो अञा बि जेको आहे उहो वधी वेंदो आहे ऐं जे लाइ हाणे थोरा असां विधा आहिनि सावा मिर्च ऐं उनखां पोइ हीअ जेका शइ विझी रहिया आहियूं इहा आहे शिमला मिर्च शिमला मिर्च मूंखे ॾाढा वणंदा आहिनि ऐं इन्हनि जी टेस्ट हर बोड़ में ज़रदस्तु ईंदी आहे पर अंडनि में हीउ ॾाढो ज़बरदस्तु ज़ाइको ॾींदा आहिनि चारि खनि सावा मिर्च असां हिन में साबित विधा आहिनि इन्हनि खे थोरो कट असां ॾिनो हुयो थोरो मामूली कट त जीअं हीअ फाटनि अव्हांखे यादि रखणु घुरिजे त जेकॾहिं सॼा तव्हां आयल में शामिलु कया मिर्च फाटी पवंदा आहिनि हिननि खे पाण ख़ूब बचायूं था ऐं ॾिसो हिननि जो पाणी जेको आहे हिन खां अलॻि थी वियो आहे त असां हिन में हाणे हिकिड़ी शइ शामिलु करे रहिया आहियूं उहे आहिनि अंडा अंडा असां बॉयल कयासीं ऐं बॉइल करण खां पोइ कद्दूक कयासीं हीअ बि हिकिड़ो ज़बरदस्तु सीक्रेट आहे इहे चारि खनि अंडा आहिनि कद्दू बॉयल करे बॉइल करण खां पोइ असां कद्दूक करे जेको इहो मसालो असां तयारु कयो उन में शामिलु कया आहिनि हिन खे ॾाढे प्यार सां घुमायूं था ऐं हिनखे पचायूं था हीउ دوستو ॾिसो तकरीबनि चारि पंज मिंट पचाइण खां पोइ हिननि जी इहा पोज़ीशन बीठी आहे मां तव्हांखे यकीन सां चवां थो त हिन तरह सां पचायल अंडा तव्हां कॾहिं बि नथा विसारे सघो अवां जे दस्तरख़ान जी ज़ीनत थी वेंदी कीअं बि टाइम ते तव्हां खाई सघो था बिल्कुलु तयारु आहे असांजो ॿोड़ हिन जे मथां विझूं था सावा धाणा सावन धाणनि जो ज़ाइको हिन में शामिलु करे रहिया रहिया आहियूं ऐं इनजे करे हिन असां गॾाए रहिया आहियूं असांजो ॿोड़ बिल्कुलु तयारु थी चुको आहे दावा सां चऊं था की एॾो शानदार ॿोड़ आहे हिनखे असां कढूं था प्लेट में पंहिंजी प्यारी प्लेट में मज़े मज़े सां कढूं था ऐं अवां जॾहिं पंहिंजे दोस्तनि ऐं महिमाननि खे खाराईंदो पाण पचाए खाईंदो हीअ का ॾुखी रेसिपी न आहे अव्हांखे ॾाढो मज़ो ईंदो ऐं लुत्फ़ु अवां बार बार अव्हांजा ॿार घर जा भाती अवां ख़्वाहिश कंदा त अंडनि खे हिन तरीक़े सां ठाहियो ऐं जॾहिं तरीक़े सां ठाहींदो तव्हांजी थी वाह वाह पूरी प्लेट जेका आहे उहा सजाइजी चुकी उन्हनि में असां मथां मथां रखियासीं सावा मिर्च हीअ खल आहे इन जी टमाटर जी उनमें जा हिकिड़ो गुल ठाहियोसीं उहो उनजे मथां रखियोसीं त जनाब असांखे सब्सक्राइब कयो लाइक कयो शेयर कयो असांजो उहो ई अंदाज़ प्रेसेंटेशन जो जीवा पंहिंजे ॿूटनि में पंहिंजे गुलनि जी, जार्णे जार्णे जी, जार्ण जी।, जार्ण जी, जी भरसा अची वियासीं त इजाज़त ॾींदा पंहिंजे दोस्त गफ़ूर चांग खे उम्मीद चैनल के सब्सक्राइब लाइक शेयर का बेल जो आइकन दबांदा बी रेसिपी वहीं हाजिर की अलाबान